अगुवा उराँवस और शीला मइया, दगे पहान बाबा, अम्म धरआ पूजा नना चिआ। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। काम धंधन अम्बा अम्बा निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमेस। काम धंधा अम्बा अम्बा निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमेस। कुल कीड़ा मना मना निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिआ धरमेस। अम्बा अम्बा निंग्है हेद्दे बरदम। शांति चिआ चाला आयो एमा। शांति चिआ धरमेस। कुल कीड़ा निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिआ धरमेस। कुल कीड़ा निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिआ धरमेस। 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 शांति। शांति चिआ धरमेस। शांति। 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 चिआ धरमेस। चिआ धरमेस। शांति चिआ धरमेस। शांति चिआ धरमेस। अक्कु ख़न्नन मिंख़ा और 2 मिनट चाला आयोन सारना रई। सारना मतलब सारना मन्ने महसूस नन्ना रई। ईद किताबी ज्ञान मल्लो, ईद किताबी मल्लो ज्ञान, ईद अनुभव नन्ना है कि स्वयं के द्वारा स्वयं जो दिव्य ज्ञान और दिव्य ज्योति को प्राप्त करना, वही सरना में, सरना माँ को महसूस करना है कि सुपर पावर कोई तो है, जो कि अच्छाई और बुराई से ऊपर उठ के आज सरना माँ हम लोग को सरना झंडा के रूप में प्रकट हुआ और दिखाई दे दे के हम लोग सरना में बुला रही है। तो हम लोग ऐसे रास्ता में चलेंगे जो प्रेम और शांति और अच्छाई के रास्ता में चलते हुए, किसी का टोका टोकी ना करते हुए, हम लोग एक बेहतर और प्राकृतिक अनुसार सोच रखते हुए अच्छाई बुराई तमाम लोगों को समेटेंगे। तो महसूस नना चाला आयोन। तो पूजा होई गेलो, तो गोड़ लग देवा और चला हम।